अस्सलाम वालेकुम। अॼु आहे थर्सडे 12 ऑगस्ट ऐं टाइम थिया सुबुह जा 10:15। सो 10 बजे ताईं त लाइट बंदि हुई। मां हुनजो वेट पई कयां। हीअ कुझु कटिंग्स मां राति जो करे चुकी हुयमि, तव्हांखे ॾेखारियूं कुझु। उन खां पोइ हीअ वरी मां कुझु कलर्स कटिया ऐं हाणे जेको आहे जीअं ई लाइट आई त मां वेही इन्हनि खे सिबियो आहे त जीअं मां तव्हां सां शेयर करे सघां। सो हीअ ॾिसो, हीअ अलॻि ऑरेंज प्रिंट आहे, हीअ अलॻि प्रिंट आहे, हीअ ब्लू आहे। त बेसिक जेको कलर आहे बेस जो उहो हीअ आहे, लाइट ब्राउन या बादामी रंग। ऐं उन खां पोइ उन में रंग रंग जा अहिड़ा सर्किल्स ठहंदा। हीअ सिबण खां पोइ हिन जी शिकिल जेका हूंदी उहा बिल्कुलु सर्किल वांगुरु हूंदी। त हीअ हाणे केतिरा ठहंदा उहो मां काउंट कंदमि, कुझु अञा सिबंदमि, छो त कलर्स मां सिर्फ़ु हीअ ऑरेंज ऐं ब्लू ई थोरा कटे रखिया आहिनि ऐं मां चयमि तव्हां सां शेयर कयां। सो कम वारी मासीअ जे बि अचण जो टाइम आहे त हीअ बसि मां दिलि पई चए त मां इहे ठाहियां त मूं इहे ठाहे ॾिठा आहिनि। सो ॾाढा प्यारा था लॻनि माशाल्लाह। कीअं ॻंढिबा पाण में उहो त पोइ जॾहिं मां हिन जी क्वांटिटी पूरी करे वठंदमि ठाहे काउंट करे, कुझु अञा ठहंदा त पोइ रखी ॾिसंदमि त केतिरा था लॻनि टोटल रिलीअ में। हिन खां पहिरियों बि मां इहो डिज़ाइन इलाही दफ़ा ठाहियो आहे ऐं मां वटि ऑलरेडी हिकिड़ी रिली मौजूदु आहे हिन डिज़ाइन में। उनजा पीसिस हिन खां बि नंढा आहिनि, पर अॼुकल्ह जीअं त मूंखां एॾो डिटेल में कमु नथो थिए, पर मां चाहियां थी मुंहिंजो सॼो फैब्रिक सजायो थी वञे त उन सिलसिले में हीअ मुंहिंजी नई रिली आहे। सो हाणे हलंदमि किचन में, काफ़ी सारो कमु आहे। खीर अची वियो आहे, खीर काढ़णो आहे मूंखे ऐं हिते मां भिॼाईंदमि मानी जा कपिड़ा। मानियुनि वारा कपिड़ा जिन में असां मानी वेढ़ींदा आहियूं उहे मां कॾहिं बि वॉशिंग मशीन में ॿियनि कपिड़नि जे पाणी में न धोईंदी आहियां। उन्हनि में मां फ्रेश पाणी, फ्रेश वॉशिंग पाउडर विझी अलॻि सां हथ सां उन्हनि खे धोईंदी आहियां। थांव काफ़ी जमा थी विया आहिनि, मासी अचण वारी हूंदी। हिते मां चणा बॉइल करे रखिया आहिनि ऐं मां मंझंदि जो पचाईंदमि चणनि जो पुलाउ। बसि मूंखे दिलि पई चए त मां इहे चणा बॉइल करे छॾिया आहिनि। राति जो सुराण भिॼाए रखिया ऐं सुबुह जो मां हिननि खे बॉइल करे छॾियो त इहे बि इन मां कढी कंहिं प्याले में विझंदमि त जीअं डेगड़ी धोपी वञे। सो इहे कमकारियूं थींदा। खीर रखां करण लाइ मथे बि अॼु मूंखे डिटेल में सफ़ाई कराइणी आहे, छो त इलाही ॾींहंनि खां मां कमरनि जी सफ़ाई न कराई, बंदि ई पिया हूंदा आहिनि त मोस्टली मां उनखे न चवंदी आहियां त कमरा साफ़ु करे। सो हाणे किचन जो काफ़ी कमु करे वठां। पूरा 12 थिया आहिनि ऐं बसि 5-10 मिंट पहिरियों कम वारी माई हली वई। कपिड़ा मां हाणे वेढ़े रखिया, छो त जेतिरी देरि मासी कमु पई करे मां कपिड़ा वेढ़िया। राति जो मां कपिड़ा कोन वेढ़िया, सिर्फ़ु स्टैंड तां लाहे डिग करे रखियो हुयमि ऐं मां कटिंग करणु वेही रही हुयमि। ऐं हाणे मां हे कुझु ॿिया कलर्स कटिया आहिनि जेके मुंहिंजी हिन लाइट कलर जी बेस सां इलाही सुठा लॻंदा ऐं हे अञा ढेर सारो कपिड़ो मूं वटि आहे। सो थोरो थोरो करे सिबंदी वेंदमि। अॼु मुंहिंजो पको प्लान हुयो कपिड़ा धोइण जो मशीन सां, त बसि उहो प्लान अलाए किथे रहिजी वियो ऐं मुंहिंजी शिदत सां दिलि थी चाहे त मां हिननि जी सिलाई कयां। सो मां कयां थी हिननि जी सिलाई। 12 त थी विया आहिनि, थोरी देरि सिलाई कंदमि, उन खां पोइ वरी लंच ठाहींदमि ऐं किचन में इलाही सारो कमु ॿियो बि आहे उहो बि कंदमि। सो फ़िलहालु मुंहिंजो इरादो आहे हिननि जी सिलाई करणु। तक़रीबन 12 बजे खां वेठी हुयमि सिबण। हाणे मुनो हिकु थियो आहे त हीअ जेको आहे 4 हीअ पर्पल वारा सिबिया आहिनि, 4 हीअ फ़िरोज़ी, छो त मां इहे काउंट करे पीसिस कटिया हुआ त 4-4 ईअं हर कलर मां 4-4 ठाहियां थी। पोइ ॾिसंदमि त केतिरा खपनि मूंखे टोटल, जेकॾहिं खुटंदा त वरी थोरा वधीक ॿिया ठाहे वठंदसि। सो हाणे हलूं था किचन में, लंच बि ठाहिणो आहे, बुख लॻी आहे, थांव अंदरि करणा आहिनि ऐं ॿियो छा छा करिणो आहे उहो हली करे तव्हां सां शेयर कयां थी। सो कुझु हल्को फुल्को खाइणो लाज़मी आहे मूंखे हिन महिल। ऐं हे मां हिते कपिड़ा भिॼाया जेके मानी वेढ़ण वारा इहे धोईंदमि ऐं थांव अंदरि कंदमि। खीर ठरी वियो हूंदो त इहो बि अंदरि कंदसि। हा ठरी वियो आहे। ऐं हिते सुरह जीरी साफ़ु करे वई ऐं चांवर साफ़ु करे वई, त हाणे मां चांवर भिॼाईंदमि। छोला मां कढी रखिया हिन में त जीअं उहा देगड़ी धोपी वञे ऐं बसि हाणे कम जो सिलसिलो जारी आहे। पहिरीं कुझु खाई वठां, उन खां पोइ कमु कयां। 2:15 थी विया आहिनि। पुलाउ खे दम ॾिनो आहे ऐं हिते रायतो ठाहे रखियो आहे। सुराण अञा ताईं न आई आहे, हुनजो वेट थी कयां। किचन मां सॼा कम कारियूं करे छॾिया ऐं कुझु थांव अञा हिते पिया आहिनि जेके मथे खाने में वेंदा, उहे ज़ाहिर मां न करे सघंदी आहियां। सुराण कुर्सी रखी चढ़ंदी ऐं कैबिनेट में मथे इहे थांव रखंदी। सो किचन जा जेके कपिड़ा हुया मानियुनि जा उहे बि धोई ॿाहिरि सुकणा विझी आहिनि। सभु कमु ख़तमु थी वियो ऐं हाणे सुराण जो इंतज़ारु आहे, उहा ईंदी त असां गॾिजी मानी खाईंदासीं। सुराण जो इंतज़ारु कंदे कंदे मां ॿाहिरि अची वियमि, छो त हिन महिल असांजी लाइट वियल आहे। 2 खां 3 बजे लाइट वेंदी आहे, त
3:05 ते ईंदी आहे, कॾहिं 3:05, 3:10 ईअं अची वेंदी आहे। त सुभाणे फ्राइडे आहे त मां लाइव ईअं ई अची वेंदमि 3 खां 3:15 बजे ताईं मां लाइव अची वेंदमि। पोइ तव्हांखे हाणे ॿुधाए थी छॾियां। ऐं ॿाहिरि ॾाढी प्यारी हवा आहे, ॾाढो सुहिणो झुड़ ऐं तमामु मौसम जेका ज़बरदस्त आहे, असुल लशपश। सो ही मथे ॾिसो झुड़ी झुड़ा, तमामु सुहिणी मौसम, असुल दिलि ख़ुशि थी थिए पई। ऐं ॿाहिरि हवा आहे, तंहिंजे करे मां अंदरां खां ॿाहिरि अची वियमि। त जेसि ताईं सुराण ईंदी उहो ई मूंखे दरवाज़ो खोलणु त ॿाहिरि ई अचिणो पवंदो। मां सोचियो हाणे खां ई वेही थी रहां ॿाहिरि, हवा बि खाई वठां ऐं सुराण जो वेट बि करे वठां। टाइम थियो 3:30 ऐं मां परेशान थी वियमि ॾाढी। सुराण न आई अॼु अञा ताईं, माने 2 बजे ताईं अची वेंदी आहे। अॼु 3:30 थी विया त मूंखे परेशानी पई थिए त मां हुनजे स्कूल जो चकर हणणु वियमि। ऐं गेट खां ॿाहिरि ई मां सिर्फ़ु जेको आहे हुन सां ॻाल्हाए आई आहियां। पटे वालो निकिरी आयो, हुनखे चयमि त सुराण खे सॾु कर, उहो कमु पिया कनि। ऐं मुंहिंजो बसि यकीन कयो हिन महिल ताईं मुंहिंजो 2 दफ़ा त हार्ट फेल थी चुको आहे। सो अलाह रहम करे, मां ॾाढी परेशान आहियां हद खां वधीक। इन करे मां हली वियमि ॿाहिरि, निमाज़ अञा न पढ़ी त मां हाणे वञी निमाज़ पढ़ंदमि। अॼु त मां एॾो परेशान थी आहियां जंहिंजी हद न आहे। अक्सर सुराण स्कूल खां देरि कंदी आहे, ज़ाहिर थींदी आहे, मां पाण सॼी उमिरि जॉब कई आहे, ख़बर आहे। त अधु कलाकु मुनो कलाक बि लेट थी वञे त मूंखे न टेंशन थींदो आहे। अॼु पूरो 1.5 कलाक लेट थी वई, पोइ त बसि मां सुराण खे चवां पई 2-3 दफ़ा हार्ट अटैक थी वियो आहे मूंखे। सो मूंखे ॾाढी परेशानी थी। वधीक परेशानी इन लाइ थी जो फ़ोन न पई खणे ऐं हे फ़ोन साइलेंट ते रखियल आहे पर्स में। ऐं हिननि खे देरि इन करे थी जो उहे 14 अगस्त जे फंक्शन जे लाइ बोर्ड पिया डेकोरेट कनि, सो उन में हिनखे देरि थी वई। बहरहाल जीअं ई मां घर वापसि अची वियमि त 5 मिंटनि खां पोइ सुराण बि अची वई। शायदि हिननि जी प्रिंसिपल खे बि अहसासु थी वियो त घर वारा परेशान आहिनि। सो तोबा एॾी देरि थी वई, मां एॾो टेंशन में हुयमि, यकीन कयो। ऐं जेके बि हिन महिल ॿार नौजवान या ॿार ॾिसो था त हिकिड़ी शइ जो ज़रूरु ध्यानु रखो त तव्हां जेॾा बि जवान थी वञो, ताक़तवर थी वञो, अकुल वारा थी वञो, तालीम याफ़्ता थी वञो, कॉन्फिडेंट हुजो, पर इहो यादि रखो त तव्हां जूं माइरूं कमज़ोर थींदियूं वेंदियूं आहिनि। उन्हनि मां जवानी, हिमत, ताक़त, उहो सभु कुझु आहिस्ते आहिस्ते ख़तमु थींदो वेंदो आहे। सो देरि सवेर थिए कॾहिं त उहो घर इतला ज़रूरु ॾिजे त कहिड़ी वजह खां अॼु मूंखे देरि थींदी। तव्हां अंदाज़ो नथा करे सघो कंहिं माउ जे फीलिंग्स जो। मां त सॼी उमिरि ॿारनि जे मामले में एॾी सेंसिटिव रही आहियां। सभु माइरूं हूंदियूं आहिनि, सभु माइरूं हूंदियूं आहिनि। मूंखे यादि आहे जॾहिं सुगंध 9th में पढ़ंदी, शायदि असांजो एक्सीडेंट थियो। सुगंध जी हे कॉलर बोन जेका हूंदी आहे, हीअ हॾी इहा भॼी पई। तव्हां यकीन कयो जेतिरा ॾींहं हुनखे सूरु हो ओतिरा ॾींहं मूंखे बि इते ई सूरु हो। ऐं मुंहिंजो हर ॿार जॾहिं बि ज़िंदगी में बीमार थियो आहे, ओतिरी बीमार मां बि हूंदी आहियां, उहा बीमारी सेम मूंखे बि थी वेंदी आहे। मुंहिंजी यानी फीलिंग अहिड़ी हूंदी आहे तक़रीबन। त माउनि जो जेको आहे न अहसासु, उन्हनि जा जेकी मुहबत आहे तव्हां सां अजीब आहे, हिकिड़ी चरियाप जी हद ताईं। ऐं मूंखे यादि आहे त ड्यूरिंग मुंहिंजे स्कूल लाइफ, टीचिंग लाइफ, हिकिड़ी स्टूडेंट चयो त मां जे मौज़ूअ ते क्लास में कुझु ॻाल्हायां पई त हिकिड़ी स्टूडेंट चयो त मिस माइरूं जेके हूंदियूं आहिनि न, चरियूं हूंदियूं आहिनि। मां चयो हा पुटु, बिल्कुलु सही आहे, उहे चरियूं ई हूंदियूं आहिनि। तॾहिं त पाण खे विसारे पंहिंजे बचनि सां एॾी मुहबत कंदियूं आहिनि न जो पंहिंजो पाण हुननि खे यादि न हूंदो आहे। सो अॼु तव्हां यकीन कयो त अलाए मूंखे छा पियो थिए ऐं वसवसा वहम। ऐं पहिरियों त मां इंतज़ारु कंदी रहियमि, हिन देरि कई त मूंखे बुख लॻी, मां मानी बि खाई छॾी। मूं चयो हलो अची वेंदी हूंदसि को कमकार। अक्सर हिननि जी प्रिंसिपल मीटिंग्स बि रखंदी आहे त उहे आफ्टर स्कूल ई, त हिननि खे लाज़मी देरि थींदी आहे। सो बहरहाल ॾाढो बुरो थियो अॼु मूंसां। ऐं मां यकीन कयो त उन टेंशन में मां हीअं बिल्कुलु अजीब, मुंहिंजी हिकिड़ी कंडीशन हुई, मुंहिंजे कंध में ऐं मुंहिंजी सॼी पुठीअ में सूरु पइजी वियो त मां पंहिंजे पेरनि ते बीह न पई सघां। हिकिड़ी अजीब क़िस्म जी दहशत ऐं वसवसा, मूंखे अलाए छा पियो महसूसु थिए। हे त स्कूल खणी साम्हूं हुयो त मां हली वियमि, पर हिन जो स्कूल किथे परे बि हुजे हा न, तॾहिं बि मां परे बि हली वञा हा, मां मुड़ा न हा। सो सम्झा मां सभा लाइ वास्तो अथई, आईंदा अगरि देरि सवेर थियई त घटि में घटि हिकिड़ो मैसेज करे छॾींदी कर, न त फ़ोन भरिसां रखंदी कर त मां जीअं तोखे कॉल कयां त तूं उहा ॿुधी सघे। सो ॾाढो पंहिंजी माउनि जो ख़्यालु रखो, हद खां वधीक। उन्हनि जा अहसास, उन्हनि जे जूं फीलिंग्स तव्हां पहुची बि नथा सघो तेसि ताईं, उन्हनि अहसासनि ताईं।
उन्हनि जो ख़्यालु रखो प्लीज़। सो देरि सवेर थिए त घर ज़रूरु इतला ॾियणु घुरिजे, न त माण्हुनि खे कुझु बि थी सघे थो, ॾाढो मुश्किल आहे। सो बहरहाल अॼु जेको आहे मां त नमाज़ बि उहो देरि थी वई काफ़ी, नमाज़ पढ़ी सुराण अची वई, घर मां नमाज़ बि पढ़ां त उहो अची वई, त मां जो लेटी पई आहियां त इहो हाणे 3 पहिरीं जी नमाज़ ते उथियमि, हिन महिल 6:45 थिया आहिनि, 7 बजे वरी लाइट हली वेंदी। मूं चयो त रोज़ु इन चकरनि में तव्हां सां कचहरी नथी थिए, त मां सोचियो त ॻाल्हाए वठां, तव्हां सां कुझु ॻाल्हियूं करे वठां। त बसि मां इहो लेटी पई हुअमि कंटिन्यू, हालांकि अॼु मुंहिंजो ॾाढो सिलाई जो मूड हुयो फस्ट क्लास, त छो त सिबजे जल्दी थो वञे, जेको बि शइ सिबजे थी उहा ॾाढी जल्दी थी सिबजी वञे, बसि सॼो टाइम कटिंग में लॻंदो आहे ऐं माप में, ऐं हिकु हिकु पीस तव्हां सोचो, ऐं मां काउंट करे थी ठाहींदी वञा त हिकिड़े पीस में मूंखे केतिरा हिन कलर जा खपनि टुकड़ा, केतिरा हुन कलर जा, त मां काउंट करे उहे कटींदी थी वञा रैंडम। पोइ वरी इहो थींदो आख़िर में त ॾिसंदमि त केतिरा था खुटनि, त ओतिरा मां हुन में ऐड कंदमि ॿिया। सो बहरहाल इहो सिलसिलो हलंदो रहंदो। ऐं मंझंदि जो जेको मां पुलाउ पचायो, छा त टेस्टी हो, वाह वाह, छो त मूंखे ॾाढी दिलि पई चई इहो पुलाउ खाइण ते। सो अञा ताईं उहो पियो आहे, त राजी मानी असां ॿिन्हिनि जी उहा ई आहे, ऐं असां ॿिन्हिनि जो जेको मतिलबु क्वांटिटी आहे न खाधे जी, उहा घटि आहे इलाही, तमामु थोरे में ई असांजो पेट भरिजी वेंदो आहे। त पोइ इहो काफ़ी हूंदो असांजे लाइ, त राजी मानी कोन पचाईंदमि। ऐं हूअं इहो हूंदो आहे जो काफ़ी देरि ताईं मां थोरो व्लॉग खे कंटिन्यू रखंदी आहियां सांझे जे अज़ान ताईं, पर अॼुकल्ह लाइट वञण जे करे उहो ई अख बूट लॻी पई आहे। किथे पढ़ां पई त लाइट जा नहीं रही बल्कि बार बार आ रही है, पॉजिटिव सोचे और ख़ुशि रहे। सो असां पॉजिटिव सोचे ख़ुशि रहण जी कोशिशि था कयूं। टाइम न ज़ाया थींदो आहे मुंहिंजो कॾहिं बि, मां यानी कंटिन्यू बंदि लाइट में बि असां कमु कंदा रहंदा आहियूं। खोड़ अहिड़ा कम हूंदा आहिनि जेके बिना बिजलीअ जे थी वेंदा आहिनि। त बहरहाल सो अॼु जो ॾींहुं थोरो थोरो टेंशन में रहियो, मां परेशान थी वियमि सुराण केॾांहुं हली वई। सो अलाह साईं सभिनी जे बचनि खे, सभिनी जे न्याणियुनि खे, पुटनि खे पंहिंजी हिफ़ाज़त में रखे, उन सां मुंहिंजे बचनि खे बि। जग जहान जे लाइ मां त दुआ कंदी आहियां, मां कॾहिं बि अकेली पंहिंजे लाइ या पंहिंजी औलाद लाइ अकेली दुआ न घुरी आहे। मां सभिनीनि जे लाइ, सॼे जग लाइ दुआ घुरंदी आहियां, पोइ पंहिंजे लाइ ऐं पंहिंजे औलाद लाइ घुरंदी आहियां। सो अलाह साईं कोई अहिड़ो ॾुखियो ॾींहुं न ॾेखारे, को मुश्किल वक़्तु न ॾेखारे कॾहिं बि कंहिंखे बि। सो बसि इहो कुझु हाल अहिवाल, मुंहिंजे ख़्याल में वरी उहो ई, मां कचहरी में शुरू थियां त पोइ वरी बसि करणु मुश्किल हूंदो आहे, ॻाल्हि मां ॻाल्हि निकिरंदी वेंदी आहे। त अॼु जो इहो ई व्लॉग आहे, हीअ रील बि इनशाला जल्दी सिबी वठंदमि। ऐं वरी हिकिड़ी छोकिरीअ जी शादीअ लाइ उन्हनि मूंखे पहिरियों ई कंहिं चयो हो, इलाही महीना पहिरियों, पर उन्हनि खे पक न हुई त कॾहिं थींदी। सो हाणे उहा शादी थींदी रबियुल अव्वल जे पहिरें हफ़्ते में, मुहर्रम ऐं सफ़र गुज़ारे। त कुझु शयूं त मां पहिरियों वठी आई हुअमि, नंढियूं नंढियूं जमा कयूं हुअमि, जेके आसान हुजनि खणी अचणु, ऐं जेके रखणु जाइ विलारणु सवली हुजनि। त कपिड़ा वपड़ा काफ़ी आहिनि माशाल्लाह, हेॾा होॾा ईंदा था रहनि, अलाह उन्हनि जो क़बूल करे, उन्हनि जी नेकी, जेके माण्हू हेल्प कनि था ऐं मूं ते ट्रस्ट कनि था। सो उन छोकिरीअ जे सिलसिले में बि कुझु ख़रीदारी करणी। अॼु मुंहिंजो इरादो हुयो पको, त मां चयमि सुराणे स्कूल खां अची वेंदी आहे, 2 सवा 2 ताईं अची वेंदी आहे, त खाई पी नमाज़ पढ़ी असां निकिरी वेंदासीं थर्सडे बाज़ारि। छो त हाणे लॉकडाउन ख़तमु थी वियो आहे, बाज़ारूं खुलियूं आहिनि, असां उहे पंहिंजे एहतियात सां जीअं ईंदा वेंदा आहियूं, उहे नियत हुई। पर हिनखे एॾी देरि थी वई ऐं उनखां पोइ अची बि वई त मूं में दम न हो, मां सफ़ा बीमार थी वियमि हिन झटि में। सो बहरहाल अलाह ख़ैरु कंदो, ऐं हाणे हिन व्लॉग खां मोकिलाइणु घुरिजे। अलाह साईं तव्हांखे सलामत रखे, ख़ुशि हुजो, आबाद हुजो। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारियूं दुआऊं, इलाही सारो प्यार। इनशाला ज़िंदगी रही त सुभाणे लाइव सेशन में मिलंदासीं। सुभाणे यकीनन जुम्मो आहे, मां विसरां त नथी। ऐं अॼुकल्ह लाइट वञे थी मंझंदि जो 2 बजे 3 बजे अची थी वञे, 3 वॼी कुझु मिंटनि ताईं अची वेंदी आहे, तो वधि में देरि में देरि मां शायदि 2:15 बजे ताईं जेको आहे लाइव अची वञा। ऐं ॿियो इहो त इहा मुंहिंजी प्लैनिंग आहे, वधीक ख़बर न आहे, ठीकु आहे। सो चेक करे वठिजो 3 बजे खां पोइ कंहिं बि महिल। त इनशाला मिलंदासीं सुभाणे, तेसिताईं अलाह वाही।